राय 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 हर का बोले भैया देखो ये भाई है हीरोइन के खेला अब भैया खेसारी के बुझल अकेला। अच्छा कब हेने चल कब होनी त जाले अब भइल बिया बेइज्जत नहीं केहू से लजाले। राय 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 हे तई काहे फेरो वैसे कहतिया हई ताया दोजी के लइका के शर्माहा कहतिया भाई इतना बोलत काहे बिया। अरे भाई हम बतावत है ला सुना सिर पर के बार नखे बिगी लगावेली का अपन आप के हीरोइन बतावेली अभिनेत्री कब खात रहली ट्रेंडिंग स्टार के कब पावत रहली पावर स्टार के ट्रेंडिंग स्टार के हो पावर स्टार के हो ट्रेंडिंग स्टार के तई सटे जावे पा झूठे बहावतिया हो पूरा भोजपुरी में ना खाना देखावतिया हो। हे मर्दे ई तो सबके चूतिया बनावतिया का तब का मर्द है पूरा ढिंढोरा पिकअप के झूठे आ शादी हो गई भाई सही में बापे सामान बुढ़वा से शादी कैलस फिलहाल में अब भइयो खेसारी के फसावल चाहे जल में। अरे त ना न फसिए वही रान लगे दाल नहीं गाली हो ऐसे मचल बाए के खला बाली हो खला बाली हो खला बाली हो खला बाली हो खुदे नहीं खेनिक करेक्टर दूसरा के स्वाहा कहतिया अरे त हाथी के दांत दिखावे के कुछ और होला आ खाए के कुछ और न होला हो।